नमस्कार, हम राघवेंद्र स्वागत बा आप सबके इन खबर के भोजपुरी चैनल पर। प्रधानमंत्री पद खातिर मनोनीत नरेंद्र मोदी आज गठबंधन सरकार के मुखिया के रूप में तीसरी बार शपथ लिया। नरेंद्र मोदी के शपथ लेने से पहले मोदी कैबिनेट के संभावित मंत्रियन के पास फोन पहुंचे लगल बाटे और खबर ई बा कि जेडीयू कोटा से ललन सिंह के कैबिनेट मिनिस्टर और रामनाथ ठाकुर के एमओएस मिले वाला बा। बता दें कि ललन सिंह बिहार के मुंगेर लोकसभा क्षेत्र से चुनाव जीत के सांसद बनल बाना। वहीं रामनाथ ठाकुर राज्यसभा सांसद हमें और भारत रत्न से सम्मानित कर्पूरी ठाकुर का बेटा हमें। लोकसभा चुनाव 2024 के नतीजा में एनडीए के पूर्ण बहुमत मिल गई। नरेंद्र मोदी आज 9 जून के तीसरी बार प्रधानमंत्री पद का शपथ लेवे वाला बाना और पहले प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू के बाद उपलब्धि हासिल करे वाला दूसरा राजनेता हुई। शाम 7:15 बजे का कार्यक्रम रखल गई बाटे, जेकर राष्ट्रपति भवन में जोर शोर से तैयारी चल रहा बा। राष्ट्रीय राजधानी में सुरक्षा का कड़ा इंतजाम कल गई बा। दिल्ली के नो फ्लाइंग जोन घोषित कर दिया गई बाटे और ड्रोन उड़ावे पैराग्लाइडिंग पर रोक लगा दिया गई बा। 9 जून और 10 जून के दिल्ली में धारा 144 लागू कल गई। राष्ट्रपति भवन के सुरक्षा कड़ा कर दिया गई बाटे और राष्ट्रपति भवन में आज शाम 7:15 पर प्रधानमंत्री और उनके मंत्रिपरिषद के शपथ ग्रहण समारोह हुई। लेकिन आपको बता दें कि तो पूरा कार्यक्रम रखल ही गई बा, लेकिन वह जेडीयू जे 2019 में 2 सीट का मांग करत रहे, लेकिन वह मोदी सरकार 2 सीट ना देले रहे, ना बात मानल गई रहे। 1 सीट का बात कहल गई, काहे कि यो समय बीजेपी के पास अपने ही दम पे पूर्ण बहुमत रहे। लेकिन ये बार सहयोगी दल का जरूरत बाटे और एनडीए के पूर्ण बहुमत मिलल बा। बीजेपी 240 सीट पर ही सिमट गई। यही कारण सहयोगी दल के भी तवज्जो मिल रहा बाटे और जेडीयू कोटा से 2 लोग के मंत्री बनावल जा रहा बाटे, यानी कि 1 लोग के मंत्री और 1 लोग के एमओएस बनावल जा रहा बा। वहीं आपको बता दें कि जोना तरीका से नीतीश कुमार खबर आई है कि शर्त रखल रहने कि 4 गो सांसदन पर 1 मंत्री पद, उस हिसाब से नीतीश कुमार 3 गो मंत्री पद मांगले रहना। खैर, ये जानकारी में इतना ही। देश दुनिया से जुड़ल तमाम खबर देखे खातिर आप सब जुड़ल इन खबर भोजपुरी के साथ। धन्यवाद।